साले अतेक बड़ भारी कूद के आए हों। बनते बन गे, नहीं तो गोड़े हमर टूट जा रही, समझ नहीं आत यार, ये कर्जा के मारे अब। का हो गे रे? या, ये कैसे गाल ला धरे हस गा? डिमांड तीन चार झापड़ हन दिस रे। बाप रे, हाँ। वो 10,000 लेना रहे सगाई बर। त ते ओला नहीं दे हस गा? हाँ, देवा है रे। मरना है साले ला यार, माँ कसम। सुन ना बेटा, वो काली नहीं देबे तो दू गोंधा कर दूँ कहा था। तोर सियान आदमी है तो मारी ते बन गे। अरे तो वो तोर बहू के सामने में वो नरेंद्र टूरा खोजत हे। अब वो साले गुंडा टाइप के लड़का है। 50,000 नहीं देवा। 50,000 था। 25 तो दे देबे कैसे रे बेटा तोला रे। मोर कैसे गोठियाथस गा कि कुछ पैसा फेर तोला दूसरा दिन दे हूँ। जा भाई के भाई, अब मोर टेंशन मत दे। इतने काहीं फांसी डोरी हो जाऊँ, ये साले यहाँ गाँव में निकल जाओ, काला वाला धरते। सुन तो का, कतका कन कर्जा हो जाए, चल तो कर। हिसाब करे लाग। चला गा, का, का, कतका, कैसे, कैसे होय, तेल बैठ के बने बता मोला। सुन ना, हाँ। का पैसा तिही से ज्यादा उड़ाए हस का? ते कैसे मोला कथस रे? कैसे? तोरे बिहाव बर 50 झन धर के लान रहे, हाँ। दू ठन, तीन ठन कार में, हैं? ओकर बर मांग मंद कुकरी में तोला 1 लाख रुपए दे, तेल कहाँ करे बता दे। त ओकर छोड़े अउ पैसा रहिस गा तोर करा। ओकर छोड़े अउ पैसा रहिस। ये सब समझथो जी। कैसे समझथो? काय समझथो? उल्टा चोर कोतवाल ला डांटत हत्ते। कोई कोतवाल नहीं है ना, कोई चोर नहीं है। हमर घर के कर्जा हमन छूटबो, दूसरे मन काय करी कोतवाल चोर कहा था। त ओला समझा तो ना का, कर्जा दूनो झन करे हन ने। त कैसे कर्जा होई? नो, शादी बस दिखथे, शादी बस होय होते हैं। अउ काय कर्जा होई, बता तो। हाँ, वो साइकिल में जाए वाला है, ते में फटफटी में तेल भरवा के जास गा। हाँ, कार में गे हस, 3 दिन कार में गे हस, महासमुंद। गेस, गेस नहीं गेस, बता तो। त ऐसने, ऐसने सब कर्जा बढ़े हे। मैं मुश्किल से 3-4 लाख बस ल मैं जानथों। बड़ा विचित्र। मैं करे खर्चा। समझ नहीं आए मोला तब। हमन ला ना निकलबो, एको दिन साले मरत ले मारही, फेर मार देतिस ते ठीक है, लेकिन साले बेइज्जती लागथे ना, दूसरे मन देखथे ता। अब तो बेइज्जती तो हो गई। अब मोला तो कैसे करबो, कैसे लागथे? अरे कौन हो जी घर में? अरे चल दो। नहीं, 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 मोर वाला होते तो। अरे निकलो तो सही। अरे रुको ना, नहीं तो चाक। जाओ। भाई है ना, मोर घरवाली देखे भाई, मोर घरवाली देखे। पैसा लगा दो। 4 महीना बाद शादी होय। 4 महीना। के महीना, के महीना में? सुन भैया। हाँ। अभी ये मन ला रहन दे, अभी एकर गाड़ी दिखत हे, गाड़ी धर के चलथन। 2 दिन के अंदर अगर कर्जा नहीं पटिस, तो घर में भी ताला लग जाए। चल पकड़ो गाड़ी। तुम्हारे हाथ पाँव जोड़त हूँ भैया, मत लगो गाड़ी। 2 दिन, 2 दिन, 2 दिन ले ज्यादा नहीं। भैया। ये सिर्फ ब्याज भर के। मूल अभी बचे। सुरता रखबे। संगवारी है। संगवारी। संगवारी के ना बस। हाँ, संगवारी। संगवारी लाम। सेवक! दादा। ए सेवक! ते कैसे बैठे? आज पैसा दे दूँ बोले रेस का? मोर तो कतना सारा पैसा लागत हे, एला सुरता नहीं हे सियान ला। जब आज पैसा दे दूँ कि बोले नहीं, सब घर में बैठे मुड़ी ल धर के। मैं पैसा मांगे बर आए हूँ, नहीं तो फिर ताला लगा के जाहूँ घर में, तुमन जाओ अपन घर खाली करो। कितना दिन तक सहूँ मैं? 10 साल हो गए पैसा ला। एक आध कन नहीं होय। जब फोन करबे, बात करबे, आज देथों, काली देथों कि घुमा घुमा के रखथस। हैं? पूरा बस्ती भर के कर्जा लागत हस ते। अइसने बैठे बैठे छुटा जाही तोर कर्जा मन। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अइसन तोर कर्जा छुटाही का? चल निकल, तोर बैग वैग पैक कर, मैं घर में ताला लगाहूँ। जब तक पैसा नहीं देबे, तब तक घर मोर रही। ठीक है? चल, ब्याज के लिए ना लेके जा। हाँ, 2 दिन के अंदर तक पैसा पूरा ला के छोड़ देबे, ठीक है? वो बहिनी टाइप के ना बाबू, वो इसने आज जात रथे घर में। साग रांध रथे त हम सट ले धर के ले गे। अइसने आहे कथस? पूरा कर्जा में डूबे हस ते हा। अउ लक्ष्मी बना के नहीं ना, मैं तो अपन समझा दूं, मैं अपन मइके। मैं फेंकूं। ते काका मरत हस। कल मोर शादी होय रहिस ते फेर टूट गे, फेर ओकर टूटादान हो गे। सब तोर कारण हे दादा, मैं का करूं, समझ नहीं आवत हे। ए, मोला कैसे कथस रे भोकटे भोकट? कैसे कोला कहूं त मैं हा? ओ दिमाग कैंसिल हो गे भाई। आधा कर्जा तोर, मोला कैसे कथस ते? का आधा कर्जा मोरे? कौन हो जी? तेरा कौन आवाज है? अरे कौन हो? कहाँ सेवक? डिमान भाई, वो हाँ नहीं है। कैसे? हाँ। खाली तुम्हर गांव कर्जा ले, तुम्हें मोबाइल ले घलो दे, कर्जा ले घूमत हो। सारे ले। डिमांड है तो मोबाइल में घलो ले बेटा। कैसे करबो दादा, एमन ना मरिच जाबो, एमन एको दिन ना डाकू वाकू घुसा के मार दिही हमन ला। सुन ना, हैं? अभी ज्यादा जिंदगी हुई रही, वो गोड़ बहा के वो बाँचे हे। अरे मार ले, बाँचे बचा लपटा के लानो। अरे, तो ओकरे ऊपर हमर कर्जा उठा दे हस का? अरे मार ले, बाँच जाबो बेटा। बड़े बड़े पहिले ते गा। मार ले, बाँच जाबो। जा, जा रे, करके वो, जा। ले आना। ले आ रे, जा। बेइज्जती घलो को ना हमका। Oh no! मइके म चल दिही हमन, नहीं? हाँ। मैं जात हूँ। जा, जा बेटे, जा। जा, जा, दौड़ रे। ए, लक्ष्मी, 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 सुन ना, सुन ना, सुन ना, सुन, ते समझदार। ऐसे भी मैं गाँव भर में बेइज्जती हो गया हूँ। ते मोला छोड़ के जाबे त मैं मर जाऊँ। तुमन कर्जा में पूरा रहो, मैं नहीं रहूँ तुम्हारे साथ। ते समझदार आदमी है, सही में पढ़े लिखे, मत जा। मैं कहि देना ना, मैं नहीं रहूँ, मैं रहूँ भाई के बस, मैं नहीं रहूँ। चल ना, मैं तो कहाँ पर हूँ? तो कैसे करना चाहिए अपना? चल ना, चल। कर्जा जल्दी छुटाबे त जाहूँ मैं, हाँ। हाँ, अब तो इस घर ला चलाना तोर हे। हम नहीं जानन, ते जान बे। हम अब कर्जा नहीं ले। चल, पैसा लाग दे नहीं, घर चला के बात करत हे। चल, चल। ये बाबू लटपटात हे। ये अच्छा करे तो आ जाते। बोले करे। बाबू सुन ले बाबू, अब ये घर में जो मैं बोलूँ वही अच्छा होही। सबको कर्जा, अरे कर्जा तुमन छूटू जल्दी से जल्दी। हाँ, बाबू। सुन ले रे। हाँ, ते जिसने कबे तिसने, हमन ला नांगर फांदबे त हमन नांगर फांदाय तैयार हन। हमन ला नांगर फांद के बियासी कर लेबे, तब हम सीख लब, कहीं कर लेबे। हम तोर बात ला मान। हाँ, बाबू, हम तो देखो ना, कितना मेहनत करके काम करते तो लोग कर्जा जल्दी जल्दी छूटना चाहिए तुम्हारा, तब तो रहूँ मैं यहाँ। हाँ, बाबू, सुन ले बे, आज जिसने कहीं नहीं बाबू, वहाँ नींदे जा, कहीं नींदे जाबे। हाँ, ठीक है लक्ष्मी, ले खाना वाना बना, आज हमन 3-4 दिन हो गए मार के सिवाय ज्यादा कुछ नहीं खाए। खाना बना, बैठो कुछ। चल, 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 बैठ। मोर खेत ला साफ कर दूँ, 5000 दूँ, के दिन में करूँ? हाँ, ठीक है महाराज। हाँ, हाँ, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चल बेटा, चल, चल। मोला काटन दे गा। पसीना फूट गे तोला, जा एकन सुरता ले जा। हाँ, ले, ले, जा, काट दे। चल बेटा, पसिया पानी पी लेथन, हाँ? वो पानी फिर पी लेबो, ओकर बाद फिर काम करबो, है ना? हाँ। चला, चला। ले न गा, कल काट के आत हूँ मैं। अरे नहीं बेटा, पानी लाने तेल पी लेथन, तहन फिर भिड़बो ना। देख के, देख। का करे बेटा, सब कमाए बिना पेट नहीं भरे। देख ना बाबू, का है? देख ना, देख ना, देख ना बेटा, देख। खा बेटा, पी ना। ले, ले बेटा। पी। ते पी, ते पी। ले ना बेटा, ते पी गा। बाप बेटा ल देखा। ओह नो! बने कमात धमात हे। हाँ, खेत खार बने रोपा थरहा लगा हे तइसे लागथे। इही ल पहिली ले इसने बने कमातिन धमातिन त करजा काबर होतिस गा? नहीं होतिस। चलो ठीक हे, अब सुधर गे, तब सुधर गे, जब भी सुधर गे, जिनगी ओकर बने रहे, परिवार सब सुख शांति से रहे, नहीं भाई? हाँ, हाँ भाई। चलो बढ़िया बात हे। जय राम गो। जय राम, जय राम, जय राम। अबे! चल तो बाबू, मोला तबीयत खराब होय असन लागत हे। पाँव परत दीदी। खुशी रह भाई, सब बढ़िया? हाँ, हाँ, वो बाबू। ये देखिए, काम में आए रहे। अच्छा। वाह, का बात हे सेवक, अइसने पहिली मेहनत करे रहतेस ना, त तोर एको रुपया करजा नइ होय रहतिस। ओह नो! बहुत सुंदर। थोक निकल बाँचिस बाबू, अब तहाँ छुटा जाही सब ह गा। हाँ बेटा, हाँ। काम करे हन त ओमन मस्त हिसाब किताब कर दी। अउ एक बेटा, काय? वो बहू के हाँ, मंगलसूत्र, हाँ, बस उच्च छोड़ाए बर बाँचे हे। हाँ, वो दीदी मिले रहिस, मिले बर। कहाँ सेवक? या। ओह नो! नमस्ते गा। जय राम। नमस्ते दीदी। नमस्ते भैया। नमस्ते, जय श्री राम। भैया, तुंहर मन के करजा में हाथ के हाथ जाओ चुका दूँ। मोला एक सौ रुपया मोला दे दो। कोई बात नहीं बेटा, आज तक जतका दे रहे, ततका दे रहे। तुम्हार काम बुता अउ मेहनत लगन ल देखत हन ना, त दिल हमर सबके गदगद हो गे। अब जेन देव तेन देव, अब आज ले बाँचे हे ना, ततका ला छूट मान के चलाओ। खुश रहो, खुश रहो, बढ़िया रहो। अउ सुनीता? अब ये लक्ष्मी, तोर मंगलसूत्र लेगे रहे ना? धन्यवाद दीदी। सुघर, सुघर, सुघर। हमर सबके अतके शुभ आशीर्वाद हे। बढ़िया इसने मेहनत करो लगन से, अउ घर ला सुघर रखो। अउ अइसन बहू, लक्ष्मी असन बहू पाके धन्य हे ठाकुर। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। हमर मन के आशीर्वाद हे, अइसने फलो फूलो मस्त रहो। जय राम। जय।